बजाना बजेला अयोध्या में औजे जनकपुर में हो ललना बजे राजा दशरथ दुआरिया कोसिला ससु के आंगन हो ललना बजे राजा दशरथ दुआरिया कोसिला ससु के आंगन हो। ई माती जनिहा कोसिला सासु तुही जरिया रोपेलु तुही जरिया रोपेलु हो ससुत जरिया रोपेली सीता दे जनक बाबा के बेटी जनक बाबा के बेटी नु हो।